ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। अद्यतिष्ठदशाङ्गुलम् यद्भूतं यस्य गव्यम् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। तं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। उम्बड़ ब्रह्मणे परम ज्योतिषे नमः। ओम कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। श्री कृष्ण परब्रह्मणे नमो नमः। यदाशक्ति गन्धस्नानं समर्पयामि स्नानानन्तरम् अवावः तामहावः जातवेदो लक्ष्मीमनुपकामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं तामश्वं पुरुषाणकम् अश्वपूर्वामृतमत्यामस्ति नादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपप्रये श्रीमद् स्मितां हिरण्यप्राकारमाद्रां तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपप्रये श्री गोविन्दाय नमो नमः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्।